तीन था ମୁଁ ହଉଛି ଏଇ କର୍ଣ୍ଣାଟକ ଦେଶର ମହାରାଜା, ଏଇ ରାଜ୍ୟର ଅଧିକାରୀ, ଏଇ ରାଜ୍ୟର ମୂଳମଣି। ଏ ସହଚାରୀ ମାନେ ଆଜି ତୁମେ ମାନେ ମୋହରି ଆଜ୍ଞାରେ ପାଳନ କରିବ, ନଚେତ୍ ତୁମର ମୁଣ୍ଡି ଗଣ୍ଡି ଅଲଗା। এইটা হচ্ছে এই মহারানী ফুলমতীঙ্কর আজ্ঞা। আরে রানী পণ্ডা আসিলু, আজি তো তোমার কোন কাম করিব? এই দুইটা গালরে দুইটা কিস দেই দে। ইয়েস, আই লাভ ইউ, থ্যাংক ইউ। अरे साहू भाउज, साहू भाउज तू मोर कौन काम करू? यही गोड़टा मालिश करू? करिलु करिलु, ए महारानी को मालिश कहलु, ठीक अच्छी। आई लव यू, थैंक यू। अरे सेक्सी सुनाली, तू मोर कौन काम करू? अंटाटा मालिश करू? वाह, ठीक अच्छी। ये अंटाटा मालिश करिलु। ओह ओह माय गॉड, आई लव यू, थैंक यू। नो नो, यस यस। अरे निशा मारोना, ए निशा आसिलु। तू कौन करू? किछि करू नहीं, खाली तू सेक्सी नाचटा नाचिबू। नाचिलु ठीक अच्छी। ए समस्ते मते महारानी बोली नमस्कार कले, तुम माने कहीं की नीरव रही? तुम माने किए बे कहीं की नीरव रही जाइछ? ए महारानी फूलमती को कहीं की नमस्कार करियो नहीं? मोहजई कर्णाटक महारानी, महामंत्री, सला मंत्री केने गला रे? कहा को मंत्री टाक छाड़ी जुबे? कौन कहलु? अबे मंत्री केबे? के तो मंत्री बे? मुहजई कर्णाटक महारानी फूलमती कहीं की नीरव रही जाइछ?
ଜାଣିଛୁ ତୁ କିଏ ବେ ଚିନି ପାରୁଛୁ ନା ନାଇଁ ମତେ মতে চিনি পারছ না तू किए तू किए ও হচ্ছে ভাগ্যশ্রী এই কনকগড় রাজার রাজকুমারী भाग्यश्री अरे भाग्यश्री ए दुनिया रे चलो कहीं नहीं तू अरे मुंह परा फिरी এই মোর কে নাতি के अछि तो মোর সবু অছন্তি तो बापा को मुंह मारी देइछि तो भाई को भी मारी देइछि हां তাহলে মো ভাইকে মারি দেইছ हां এনে দেখ পছপটের তো কালো আছে किए মো ভাই अरे सोला के मुई मारी देइछि मां केनता करी देइछि रे ତୁ ମାରିଥିଲୁ ନା तू किए बे ମୁଁ କିଏ ମତେ ଭଲ କି ଚିନି ପକା अरे सोला महामंत्री सोला मोर मंत्री আবে এ তোতে মো ভাই মন্ত্রী পড়ে দেখা যাଉଛି नहीं बापा बोलिया दिसुची আবে আরে ভাই ଅପା ୟାକୁ ନା ଏମିତି ବାଢୁଛି ସତରେ ଜୀବନରେ ଭୁଲି ପାରିବନି तो बापा को मारी ची तो बापा को डाक ବାପା ବାପା ଆସିଲା ଆସୁନ এইটা তো বাপা এই সোলা को मु सोला सदा सर्वदा शिवर सिंह द्वारा भिक मागुची ए सोला भिकारी को तू भी बापा कहूछु ए सोला भिकारी को अबे बोलो रखे हरि तो मारे किए मारे हरि तो रखे किए जे पाचे पर मंद ता मंद पांचंती गोविंद आज तोर गर्व अहंकार बढ़ी जाइछि ना बोला से गर्व अहंकार को चुरमार करबा पाई भगवान आम मान को बंचाई आज तोर त्राही नहीं सुरेंद्र से पापी ठारू से राज मुकुट छड़ाई आनी ताकू निर्धूम मार दे दियो दे दे ସେ ରାଜା ମୁଣ୍ଡ ଦେଇ ଦେ नहीं देवी नहीं ରାଜା ମୁଣ୍ଡେ ए राजा मुकुटा मोहर আবে কোন মে করছু କଣ কতগুলো ভূত ধরছি নাই না ভূত ধরছি ইয়ে বাহানা করছি ইয়াকু আউ দি পাহাড় পড়ে গলে ঠিক রাস্তাକୁ পড়ে এই भाग्यश्री नहीं मारो महा तुम्हार काम कर दी तुम्हार काम कर दी मान কাম করিব আমার ভক্ত আমার কাম করিব আমার কাম সব কাম করিব তো କରି ଦେବି বাবা অজয় পো রাজ্য বাটরে যেତିকি চাকর କରୁଛନ୍ତି ସମସ୍ତଙ୍କୁ ଛୁଟି କରିଦିଅ ଠିକ ଅଛି ନା ସବୁ କାମ ଏ ଜଣେ ସମ୍ଭାଳିବ ଠିକ ଅଛି ସେ ପାପୀକୁ ସେମିତି ଦଣ୍ଡ ଦିଆଯାଉ ହଁ ବାବା ବୁଲାନ ନା ଏଇଠି ଅଇଠା ବାସନ ଗୁଡାକ ଅଛି ସବୁ ମାଜିକି ଧୋଇ ଧାଇକି ରୋଷେଇ କଠରେ ରଖିଦବ ଏ ମା ମୁଁ ଏକଲା କରିବି ନା କେ ଆଉ କିଏ କରିବ ଏ ମା କେନେ ଗଲେ ସେମାନେ ସବୁ ଛୁଟିରେ ଅଛନ୍ତି କେହି କରିବେନି ତମେ ଜଣେ କରିବାକୁ ପଡିବ ବାସନ ଗୁଡାକ ଚାପା ଲମ୍ବା କରି ଖାଇଯିବୁ ନା କଣ ଖାଇଯିବୁ ନା କଣ ତ ମୁଣ୍ଡ ଫଟେଇ ଦେବେ ଏକାଥର ମୂର୍ଖ କୋଉଠିକାର କଂସା ବାସନକୁ ସବୁ ଚାପା ଲମ୍ବା କରି ଖାଉଛୁ ନା କଣ ଭଲ ଭାବେ ଧର ଭଲ ଭାବେ ଧର ବାସନ ଗୁଡାକ ସବୁ ଚାପା ଲମ୍ବା ଖାଇବୁ ନା କଣ
ধীরে ধীরে আবে যাই ধীরে ধীরে আবে মূর্খ কৌতুক আবে কোড়ে যাচ্ছ কোড়ে যাচ্ছ এই নে এ পাট্ট বস্ত্র গুড়াকে ভালোভাবে ধোই ধাই শুকাই দাও ଏ ମା ଏ ଗୋସିଆ ମୋ କେତେ ମୋର ମାରି ଯାଉଛ ହାତୀ ମୋର ମନୁଷ ଥିତା ବେଲେ ମା ଏ ଫୁଲମତି ନେଇ କାନ୍ଦ ବୋଲି ତ ନା ଗୋସିଆ ମୋର ଗୋସିଆ କାହିଁ ଗଲା ବୋଲୁଛି कौन रोडुचु काई ଆମେ ଛନେ କାନ୍ଦମୁ ବି ए कांदी बात कर आगो एक कपड़ा सब कर तापर जाई कांदी होला କାନ୍ଦବା ପପଟା ବି ମନା କରୁଛ ए पार्टी कोन करछु ତମକୁ ତ ହସା ଲାଗୁଛେ ଖାଲି କିଚକିଚ ହସୁଛ अबे ए बाबा को पाठो गामुछा को तू पादर तळी खाइबु ना ना पादर तळी खाइ पड़ी তোমার বাপা এটি ঝাড়া বসি দিচ্ছ तो मुंडा ठीक अछि तो कहले कहले खाना बस कोठर अबे भलो भाबे धो एक सोनाली हेलो सोनाली देखु एक जबा नहीं मामा एक नहीं जे ये मां एक नहीं लागबा मां मोके दुई लागुची दुई जीव आसा एपट आसा ये दुई जीव याको नहीं जा नहीं मां मने जानती मैं जी मन संगे नहीं रे मां ये मां मने जमा नहीं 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 मोके दुई नहीं लागबा नहीं मां दुई नहीं लागबा दुई नहीं लागबा दुई लागुनी एक आरी दुई मिसी गला हां एक आरी दुई मिसी गला तीन ही गला तीन ही गला के सब छीन भी नहीं गला ठीक अछि ए नियो ए झुड़ी नियो गाई साळरो गाई गोबर घोड़ा साळरो घोड़ा गोबर हाथी साळरो हाथी गोबर सब पोछा पोछा के फिंगे देके आसबो जा ये मोर मां मुई यारी हंता काम नहीं करसी मोर ना फूलमती मुई फूला बेले फूलरे मायबे फूला फूल पूरा दिसुते मुई काई मेरा साल गरु साल सकलसी तार बुआर साल सकलली तार मार साल सकलली तारटा सकलली एबे किन हो गे गरुटा सकलबी मके देखु जे केनता करी मोर गोसिया सजैछे हाथे केनता केनताटा पिंदैछे गोड़े बाजना बजौछे पिंदैछे कोन कहले तम गोसिया सजैछि ये मां मोर गोसिया सजिते मुई पादे चाली जाउथिले मोर झुमका बाजुतिसी मोर गोसिया आसला पर लागसी तमरो पनि गोसिया छ हां काई देखे तुम ओडे तुम गोसिया मत देखे ये मां मोर गोसिया ओडे तुम गोसिया ए कहां जे बसलो ए मोर मनुष
হ্যাঁ হেটা না মোর মনু সত্যি সেইটা তবে গোসিয়া এ বেড়া লাজুছে মেজিনি বলু সে জানি পারুনি মতে কইছন না কাহাକୁ কইছন্তি কইছি ইয়ে মা মুই চালি গলে মোর 40টা মনুষ বসিছিলে 50টা সত কইছ তো হଉ ହଉ ଛାଡ଼ ସେ ଗଇଁଠା କରା କଥା ହେଇଟି ଏ ଛୁଡ଼ିଟେ ନେଇ ଯାଅ ଗାଈ ଶାଳରୁ ଆଉ ହାତୀ ଶାଳରୁ ଘୋଡ଼ା ଶାଳରୁ ସବୁ ଗୋବର ଫିଙ୍ଗି ଦେଇକି ଆସିବ ଯାଅ। গোবর ফিঙ্গা সরিলা না আছে এ মা সরি গলা সরিগলা হ্যাঁ ঝুড়ি যাই এ মা কাই করবি ঝুড়ি ঝুড়ি খত কবড়া না ফিকি দেলি কাই খত করে আমি পিলবো ঝুড়ি নিয়ে গেছি ইয়ে মামি কিনবার ঝুড়ি আই ঝুড়ি নিয়ে গেছি সিধা মেরি জীবন মা যা যা রে নাই না কোড়ে যাচ্ছ মা কাম সরলা মুই নাই যাবি না মোর ছুয়া পুতা কোন বলি কাম সরলা রাতি দিন সবু খটিবো এঠু বুঝলো হেডি গোটে কথা জানিছ না হেই রাতি পাইলে সুরেন্দ্র ও প্রিয়ার বাহাঘর হব এ মা সুরেন্দ্র বিয়া ঘর বা হ্যাঁ রজাগর বিয়া হেলে ভোজি ছাড়মু না ভোজি ছাড়মু না মা দান্ত এবারে মা মনে ভোজি খেয়াব ভালো দান্ত খসিতা খান্তি খাসি মাছ খাইব হেডি গোটে কথা জানিছ যা কথা মা রাজাঘর কଣ କହିଛନ୍ତି ଜାଣିଛ ବାହାଘରରେ ସମସ୍ତଙ୍କୁ ନାଚିବାକୁ ପଡିବ ଆଉ ଯିଏ ଯଦି ନାଚିବନି ସେ 500 ଟଙ୍କା ସ୍ୱର୍ଣ୍ଣ ମୁଦ୍ରା ରାଜାକୁ ଜରିମାନା ଦେବ ଏ ମା ମୁଇ বুড়ি বুড়া লোক নাচি পারছি লড় লড় ছর ছর হেবা লোক হ্যাঁ ନାଚି ପାରିବନି নেই মা ପଇସା ରଖିଛ পয়সা নেই ପଇସା ନାହିଁ এ মা সুভদ্রা যোজনা পেয়েছিলি ସୁଭଦ୍ରା ଯୋଜନା ପାଇଥିଲି চৌল ভনা না রকিছিলি হে মোর মনুষ মধুয়াটা নেই গলা পি দেলা ସେ ମଧୁଆଟା ସେ ଭଗୁଆଟା କୁଆଡେ କାବା କାବା ଦେଖୁଛୁ ସେ ତାକୁ କହିଦା କାହିଁ ଲାଗିଛ ଗୋଦବା ପଛରେ কে করবা মুই ভাল পেজ করি ভিয়া হইছে ସିଏ ତ ତମକୁ ଦେଖୁନି ସିଏ ତ ପଛ ପଛ କାହିଁ ଡାକିଲ ଟିକେ ଦେଖି এ এ নেই শুনবা ধরা ସେ କାହିଁ ଶୁଣିବ ସେ ପିଇକି ମାତାଲ ପୁରା ঠিক আছে ହଁ ହେଇଟି ନାଚି ଜାଣିଛ ନା ନାଇଁ মুই নাচবি মা ନାଚିବ ହଁ ନାଚିକି ଦେଖାଅ ତ কিনতির মেলোডি আনিছ ହେଇଟି বিরামাল মা লঙ্কেশ্বরী মেলোডি টিম আসিଛନ୍ତି বুঝলো হে মা এই বিরামালার মা লঙ্কেশ্বরী মেলোডি পার্টি মোর চিনার জন্যটা মনে হেটা মোর মোর লভর মনে কোন গেলে সে বাচ্চা বলে তোমার লোভ হ্যাঁ তোমাকে পারি হবনি এ রিঙ্কু মোহরিয়া এ
পদমন্ডলিয়া এ সন্তোষ পেট পিটু মনে করি তোর পেটকে পিটবু তোর পেট নি হিটু বাজারে ফুলানো না কেমিতি লাগুଛି ଏ ମା ମୋର ଜୀବନ ତ କଜଲ ପତର ପାରି ଯାଉଛି ଟିକେ ସୁସ୍ଥ ଲାଗିଲା ନା କଣ ଆରେ କେମିତି ଲାଗୁଛି ଭଲ ଲାଗୁଛି ଥରେ ଭଲ ଲାଗୁଛି ହଁ ଜାଣିଛ ফুলানো না এইটা হচ্ছে তোমার সে কুকর্মর ফল ଏ ମା ତୁ କର୍ମର ଫଳ ବେଲେ কুকর্মর ফল বলে জানি না ନାଇଁ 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 তুমি যে রাজা ঘর পাই খাল করিছিল সে খালরে আজ তুমি নিজে পড়িବାକୁ যাচ্ছ লোক সৎ কইছন রে মা মনে যে খাল করছি সে খালে সে পড়ছি বলছন এই খালটা মুই করিছিলি রজাহরকে ঝপাবি বলি রজাহরে মুখের মা ঝপেক দেলা কে করবি ফুলানো না কেনতা কলে মা হেডি তম পাই মুক্তির পথ মু কହୁছি এ মা মুক্তি যদি পাইবার ইচ্ছা আছে তাহলে মনতান দেই শুণ এ মা কেনতা কলে মুক্তি হবা মা শুণ এ কর্ণাটক রাজ্যবাসী ଆଉ ଏ ଗ୍ରାମବାସୀଙ୍କୁ ମୁଣ୍ଡିଆ ଟିଏ ମାରି କ୍ଷମା ମାଗି ନିଅ ମୁକ୍ତିର ପଥ ତମକୁ ମିଳିଯିବ ଏ ମା ମୁଡ଼ିଆ ମାରଲେ କ୍ଷମା ମାଗ ମୁଡ଼ିଆ ମାରିବି ହଁ ମୁଣ୍ଡିଆ ମାରିବାକୁ ପଡ଼ିବ ତମକୁ क्षमा मागुचे कर्नाटक माँ बापा मन के मोर भाई मन के এইটা কর ভোট মাগুছ हाँ। নাই না ভোট মাগুছ नहीं রাজনীতি মানে হাত যোড়ি কেমিতি ভোট মাগতি ক্ষমা মাগিবার আছে মুন্ডিয়া মারিকি ক্ষমা মাগ ये माँ माँ बापा मन के मुई क्षमा मागुचे ई धामन गुड़ार बापा भाई मन के मोर माँ मन के मैं किछि ने मांगबार क्षमा मागुचे माँ मने मोर पूरा अनुकरण नहीं हेबो मोर पूरा चोचार नहीं हेबो मोर पूरा खलकार नहीं हेबो देखुछ तो मुई हेला नेला कथा मने करी देली रजाहर के मुके रजाहर केते के मार मारू छर माँ तमे भी जदि हेला नेला कथा कले तमर पो मनुष कुटकुटा करी मार में गाने नाइने कर में रे माँ मने मोर पूरा अकरन नहीं हेबो बापा हाँ मैं गाँव वाले के क्षमा मांगी सारली क्षमा मागी सारी हाँ ठीक अच्छे
राजा को कहीकि तुम गोटे भल कम व्यवस्था कर ए माँ क्या व्यवस्था कर आज दिन ठारू तुम कर्णाटक राज्यर राज्य पुरोहित सत्य क्या हाँ पूजा पर्वाणी होम तुम सब तुम कर ए माँ मोर पले माचिया मने तो पूजा कले आमर भलिया लोग मने झियो होउथिले पिला गोटे डजन हेसी सत कहछ हाँ प्रिया और सुरेंद्र बाहाघर में देखिबा केतटा पुआ होछ ए गोटे डजन ले क्रिकेट खेल मु बोलछो आउ ठीक अछि ए न पुराणपति आ पूजा कार्य आरंभ कर प्रिया আজি আজি मो सुनार संसार मु फेरी पाइछि एई शुभ बेलारे तू मो पुअर जीवन बंचाई मो पुओ सहित तोते बाहाघर कराउछि मो पुअर बाहाघर कराई ता हस्तर ए कर्णाटकर राजसिंहासन समर्पित करी मु चली जीवी तीर्थधाम को आस तुम बाहाघर करी गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु देव महेश्वर गुरु साक्षात् परम ब्रह्म तस्मै श्री गुरुभ्यो हस्तगंति अनंत कुमार हरि हरि ओम माधव सरकारी